स्वाहा ओम गोवेरी स्वाहा ओम यमरुद्रै स्वाहा ओम कराण्यै स्वाहा ओम अमितं विनायकं नतेतरादिभीकरं नमोदितं भास्वरं नमस्तुनादिनिर्जरं नमादिकापरुद्धरं सुरेश्वरं मुनीश्वरं गणेश्वरं गणेश्वरं अस्मरैते कुञ्जरं गरे करोदरं वरं हरे भवक्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं नमस्करं नमस्कृतं नमस्करोमि भास्करं सुरारिगर्वचर्वणं प्रमञ्जनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं नमोददानवारणं भजे सर्वात्मक विघ्नेश्वर सुप्रीनाथु विघ्नेश्वरार्पणमस्तु तदंगा यथाश्रुतविधानुसारेण नमानुपन्ति उपात्तमस्त दुर्गच्छद्वारा श्री परमेश्वर प्रीत्यर्थम अखंड सौ विचिन्तयामि सन्ततं महागणेश पञ्चरत्नमाधरेण योन्मलं प्रयुल्पति प्रभातये कृतिस्वरं गणेश्वरम् अरोगतामदोषतां सुसाहितीं सुपुत्रतां ओम रक्षताय स्वाहा ओम यमाय स्वाहा रक्षताय स्वाहा ओम यमाय स्वाहा ओम देवहविता प्रथम यज्ञं प्रथम यज्ञवतिं भगाय दिव्य गंधर्वः केतवो केतनपना दर्वाजस्पदर्वाज मध्यस्वदातिन स्वाहा ओम महायोगिन्यै स्वाहा ओम गौवारिकाय स्वाहा ओम विवत्तले स्वाहा ओम विबुधाधिपाय स्वाहा ओम ज्येष्ठाय स्वाहा अमितं विनायकं नतेतरादिभीकरं नमोदितं भास्वरं नमस्तुनादिनिर्जरं नमादिकापरुद्धरं सुरेश्वरं मुनीश्वरं गणेश्वरं गणेश्वरं